सततं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणता स्मतां। रौद्रायै ते नमो नित्ये गौर्यै धात्रै नमो नमः। ज्योत्स्नायै चन्द्ररूपिण्यै सुखायै सततं नमः। कल्याण्यै प्राणिनामृध्यै सिद्ध्यै कूर्म्यै नमो नमः। नैऋत्यै भूभृतां लक्ष्म्यै सर्वाण्यै ते नमो नमः। दुर्गायै दुर्गपारायै सारायै सर्वकारिणी ख्यात्यै तस्यै च कृष्णायै धूम्रायै सततं नमः। अतिसौम्या अतिरौद्रायै नमस्तस्यै नमो नमः।